वो डहान के सुना दे। हाँ। हाँ। एक गांव म दू मित्र रहिथे। अच्छा। बहुत घनिष्ठ मित्र रहिथे, बहुत प्रेम रहिथे दोनों म। अउ दोनों म प्रेम रहिथे, अउ दोनों के रास्ता अलग-अलग हो जाथे। एक जाथे मंदिर पूजा करे, अउ एक जाथे मदिरालय म। मदिरालय म जाथे तो वो कथे, "चल तैं मोर साथ म, मैं तोला बहुत अच्छा-अच्छा दिखाहूँ, सिखाहूँ।" वो मित्र कथे कि "चल तो तैं मोर साथ म भगवान की पूजा करबे, अउ बढ़िया तोला शिक्षा मिलही।" लेकिन दोनों म दोनों नहीं मानय। घर ले निकलथे एक साथ, लेकिन रास्ता दोनों के अलग हो जाथे। जब रास्ता अलग होथे तो वो जाथे भगवान के पूजा करे, अउ वो जाथे मदिरालय म। अउ दोनों के रास्ता अलग होके, अउ दोनों के अलग-अलग गुण हो जाथे। ओकर बाद म एक दिन का होथे, दोनों झन निकलथे घर ले, अउ रास्ता अलग होए के जगह म जेन पूजा करथे तेन लइका ह कांच गड़ जाथे, बड़े वाला। अच्छा। अउ कांच गड़ जाथे तो खून निकले लगथे ओकर पैर से। अउ जे मदिरालय जाथे वो लड़का के, वो पैसा के थैली पा जाथे, बेग पर्स पाथे, ओमा हीरा मोती सोना चांदी सब भरे रथे। तो कथे, "देख मितान," कहिस, "मैं ह जात हंव मदिरालय म तो बढ़िया पैसा पाए हंव, अउ तैं जाथस पूजा करे तो तोर भगवान तोला का दिस?" अइसे कथे। तो कथे, "सही बात हे, चल तो महाराज लंग पूछे जाबो, बड़े विद्वान लंग।" तो दूनों झी जाथे, विद्वान लंग पूछे जाथे। तो पंडित जी कथे कि सुना, कहिस, विचार करके बताथे कि जेन समय म तैं ह कांच गड़े हस, ओ समय म तोला फांसी होने वाला हस। भगवान के पूजा करे ओकर सेती तोर कम होगे सजा ह। अब कहिस जेन समय म तैं ह पैसा के थैली पाए हस, ओ समय म तैं भारतवर्ष के राजा बनने वाला रहे। तोर पाप के कारण अउ कहिस तैं पैसा के थैली भर पाके रह गे, राजा नहीं बन पाए। यही दोनों के मित्र के अउ गुण हे। ए कहानी से ऐसे शिक्षा मिलथे कि अच्छा बनना चाहिए, बच्चा मन ला अच्छा संस्कार मिले, अच्छा गुण मिले, ताकि कभी भी बच्चा खराब मत बन सके। वाह दीदी, बहुत बढ़िया कहानी सुनाया आपने।